बेरा होगे, जल्दी जल्दी पूजा पाठ ला करव, पूरा काम बचे। जय हो, जय। ए जी, हाँ? सुना ना। हाँ। अब काम बुता नहीं करा का? अरे करहूँ, आराम के साथ करहूँ। अरे, मैं कहत रहे हूँ। हाँ। वो भैंसी मन ला थोड़का ये कर देता, कहत रहे, पैरा वैरा डाल देता। देख। काय जी? अभी नवा नवा बिहाव होइसे। हाँ। 2 दिन आए घर में। हाँ। अरे भैया, मैं दिन भर कमा हूँ, थक गए हूँ, अभी 2 दिन आराम कर ले। एक काम कर, हाँ। ते मोर पैर लेके दबा दे। पैर दबाऊँ? हाँ। ते लक्ष्मी बरोबर आस वो घर में वो। कथे के पति ह विष्णु देव जैसे रथे। अउ पत्नी ह लक्ष्मी देव। हाँ, लक्ष्मी मैया। हाँ। भाटो, हाँ? ए भाटो। काय? दे दे, 10 रुपया दे तो। मर गए साले, का हो गए? खाऊ खाए जाऊंगा। तो भाई ने माँ कसम रस खवात हे। डेली पैसा, डेली पैसा, डेली पैसा। तो अरे का होथे, 10 रुपया दे देबे, काय हो जाए? अरे मोटा भी नहीं जा रहे वो। अरे सुन, पठेरा मारे जा, ले ले जा, जा, ले जा बा। ते घर में आके घर ला सुधार दे। सिर्फ मैं अउ मोर बहिनी रहेन। भाटो, हैं? नहीं हे पैसा पठेरा में। अरे यार, होई नहीं यार, जाओ यार। अरे देख तो रे, नहीं हे गा। ए वो, काय? हम दोनों कभी प्यार से बात करन दी। ए लेवा, दे देवा। ए, धर बे। अच्छा देखो, लइका जब भी पैसा मांगथे त खाली। अरे, मुंह धोहूं रे की काय? ए चड्डा पहने हो, कहाँ पैसा लाहूं? अउ बनिए में हो। अच्छा सुना ना। हाँ। काली 500 ला कमा डारे। हाँ। नहीं मिलिस का? नहीं मिलिस वो। त काबर पीथस का? अरे, पीथन तब तो जीथन वो। पीथन तब तो जीथन। 500 रुपये पैसा नहीं रहिस। एक काम कर। काय? तो कुछ मत कर, ते यही कर बैठे रहा। हाँ। अउ चुपचाप रहा, समझे? हाँ। हैं? ठीक। जब ले ते आहा ते बड़े मया करथस ते गा। ऐसे तो ना। हाँ, सुनता। अउ कोनो मया नहीं करिस। अरे, कभू देखबे नहीं करे कोई वो। आई, मैं कतका भाग्यशाली हूँ जी, मोला आप मन मिले। ऐसे का? मैं का देखत हूँ? 2 दिन आहे भौजी ल होए, वो भैया ल मोर मोह डरे हे, कुछ तो करे ल पड़ही। ए भौजी, हाँ। भैया, हैं? मोर 5000 पैसा के जरूरत हे, मोर मोबाइल खराब हो गे। 5000 की? हाँ। एक काम कर, वो पर्स है ना, थोड़ा जा निकाल ले। कैसे जी? तुमन काबर नोनी ल चढ़ावत हव? देख, एक झन मोर बहिनी है। हाँ। हरदम दाई ददा मरे के बाद उही है अउ मैं हूँ। हाँ। अभी ते आ। हाँ। अब का करबे, ओकरो शौक ला पूरा करे पड़थे, समझ गे? समझत हव जी। हाँ। अभी ओ दिन 10,000 मांगिच। हाँ। मोर सहेली के बर्थडे हवे कहिके। हाँ। हैं? 1 रुपया पैसा नहीं बचा के आइस, पूरा उड़ा के आ गए। नहीं कहे तू। अरे का बोलबे भैया, देख, बहिनी है, ओकर बात माने पड़थे, समझे? एकदम चढ़ा के रखे है, जब देखा तब पैसा ला देत रथा। अरे। हिसाब किताब में। ए भौजी, भैया नहीं आ रहे तब हो, अउ दाई आ गे तब हो, भैया मोर पैसा देवत रहिस हे, अउ पैसा देवत रही। भैया, मैं 5000 पैसा निकाल रहे हैं, हाँ। धर ले, पर्स तो। देख जी, ओला कुछ मत बोले कर। का किस्मत हे, मैं सोचत हूँ कि चल कम से कम एक झन ननद हवय, हाँ। हैं? सास ससुर मन तो नहीं है, एकदम चढ़ा के रख। ए भाटो, हाँ? का तुमन ह किचिर मिचिर, किचिर मिचिर अउ चिपके हो गा? अबे, ये पहले बता, हाँ। तो बहिनी 10 रुपया दिस हे, ते का करेस? ये कुछ नहीं करे हम। काय था? ये बस आदेश बस खाओ भाटो। अबे। का होथे लइका, एक ठन दू ठन गुटखा ले रिहिस। अबे गुटखा का है, देख बता दोस्त, आदमी वो खराब होथे, दांत खराब होथे, मत खा रे। मैं मरो साले ये गुटखा खा के। तब रे। त मैं अमर होय बर खात हों गा। ओए साले ते जा अमर होता। जा बे अभी से। अउ जा, तू काम कर। जा। तुंहर रात दिन के किटिर किटिर में ना दिमाग ह अंते तंते हो जात हे। अब कइसे बतावंव यार, एक झो बहिनी हे, मया करथों ओकर भैया, ओकर सब चीज सेवा करे पड़ही गा। अब बिहाव हो जही, चल दिही, त कहाँ करही? ओ घर में जाही। अब वो दीदी। काय? आ तू। जतना कर। काय? आ ना, आ ना, आ ना। काय? सुन ना। काय? का साग रांधे दीदी? चना आलू बनाए। चना आलू? हाँ। मस्त खाहूं। अउ सुन ना दीदी। काय? पैसा देना। पैसा रे? हाँ। हाँ, बिहनिया दे रहेंव रे। अब अउ देना, एक ठो खाहूं, एक ठो। एक ठो। राजश्री खाबे? हाँ, देना। जीजा देखही ना, मारही मोला। दे। मोर दीदी मस्त हे, अउ मोर भांटो साले खसमाड़ू हे। ए टूरा के रात दिन पैसा मंगई में परेशान हंव मैं। कहूँ ओखर जीजा जानही ना, तब पूछा रही भौजी? मोर घर के। काय जी? का साग रांधे हस ओ? मैं चना आलू बनाए हंव। अउ का एकर भाई, एकर भाई के कहात हस? अरे कहीं नहीं, इसने गोठियात हाँ, मैं जान रहेंव, मोर भाई पैसा देथे ता, तैं ओला मना करथस, हैं? अउ तैं अपन भाई ल गुटखा खाए बर, बोजे बर पैसा देथस ता, मैं तो नहीं कहा। अरे तो 5 रुपया, 10 रुपया हे, कोई बहुत बड़े बात नो हे नोनी। तो 5000, 10,000 हे, कोई बहुत बड़े बात नो हे, ओखर बहिनी हे, वइसे तइसे नहीं। ले पानी पियो साथ। मैं नहीं पियों पानी उनी, धर तोर पानी ले। ओ का साग केहे हस, मोर सुनाई नहीं दिस अच्छा से। आलू चना कहेंव। अठ मोर ठेंगा ल खाही, आलू चना। मुर्गा रांध मोर बर अभी इसी वक्त। मुर्गा यहाँ बिहान बिहान ले कहाँ लाहूँ नोनी? मैं नहीं जानंव कुछू। मुर्गा रांध अभी। भैया, ए भैया। हाँ। अरे मर गे। भगवान। आ तो दे मेरा। ए भौजी चेता दे। का हो गे? ए आलू चना रांधे मोर बर। मैं कहे हाँ मुर्गा मोर बर अभी बना कहिके। देख बहिनी, हाँ। सुबह सुबह कोन मुर्गा बेचही वो, शाम के बना दूँ। ले मैं तोर बात ला मानों गे, अपन भाई पैसा देवत रही चोरा चोरा के मैं देखे हंव। अरे ले ना, ले ले, ते का हो गे वो? एक काम कर, ते जा। ए दादा, कइसे गुटखा बोजत हे? अबे मोला ये सब चीज पसंद नहीं हे बिल्कुल। तो गुटखा खाए मना करे ना। एक काम कर, दे पैसा। मोला बने लगथे न भाटो गुटखा। अबे दांत सड़ जाथे रे। तोला मोर दीदी बने लगथे नहीं? लगथे। मोला गुटखा बने लगथे। मैं तोर बहिनी मेर नहीं जात हंव। चल बे। तोर बहिनी मेर। अबे तू जा। हैं? जाओ। काबर चिल्लात हस जी मोर भाई ला हर हमेशा? अरे चिल्लाओं नहीं वो, संभालथों। मोर बहिनी ल देख रंग रंग के सुना देथे जब ले आए तब ले। नानचुक हे, लइका हे, जे तोर भाई हे ना, वइसने मोर बहिनी, ते नाराज मत हो। बिहान ले काल मैं मुर्गा रांधहूं हाँ जी। ले, मैं तोर समझा दूँ ना, मत बनाबे, शाम को बनाबो, रो मत, रो मत। ते रोथस ते मोर रोवासी लगथे। अरे मैं कर दूँ ते मत बहाने के ओकर बात ला वो। ले जा, रांध, जा। हाँ। जा, भीतरी में जा। हाँ। मर गे साले। एकर भाई मोर बहिनी चक्कर में साले हमर घर ला तोड़े के कोशिश करथे। का बताओं?